ऐसा सुंदर नर्तन पाके एने ओने लगल झाके तो खैला अरे केरा हो करैली। जी नमस्कार दोस्त, मैं विकेश दुबे। आप देख रहे हैं लोक आवाज 24/7 में आपका हार्दिक स्वागत है। आज हम जुड़ चुके हैं ऐसे व्यक्तित्व से जो कि भोजपुरी की दुनिया में तहलका मचाए हुए हैं और दुगोला में यानी नारदी विद्या के बहुत माहिर कलाकार, और इनका नाम सुनते ही अच्छे अच्छे लोगों की फट जाती है। यानी कह लीजिए तो मतलब मंच छोड़ के भागने वाली स्थिति हो जाती है। हम नाम लेते हैं, हम बताते हैं, ये कोई पर्चे के मोहताज नहीं है जी। तेरे नाम जी, इनका नाम इतना काफी कर लिए हैं। मतलब कि अभी जो नारदी विद्या है, जो इनके माने एज के जो गायक हैं, यानी नए जो गायक हैं, ये छठी के दूध याद दिला देते हैं, कहा जाता है ना। तो हम बात कर लेते हैं तेरे नाम जी से। तेरे नाम जी, आपको लोक आवाज 24/7 में हार्दिक स्वागत है जी। सबसे पहले नमस्कार, प्रणाम। लोक आवाज इस चैनल पर तमाम श्रोता समाज जे भी देखतानी जी, सबका का हम वंदन अभिनंदन स्वागत करतानी और साथ साथ रोगो का हम वंदन अभिनंदन स्वागत करतानी। तेरे नाम जी ई बताई सबसे पहले रोग सफर कहाँ से स्टार्ट भइल, सफर स्टार्ट भइल तो इहो बताई कि रोगा काहे दुगोला ही माने ई चुननी। सर्वप्रथम ही बात बा कि हमने के तो ठाकुर घराना से जुड़ल बानी जा। जी, रही गो सवाल कि एगो मानस हंस हस्ती कलाकार स्वर्गीय मानस हंस गायत्री कुमार ठाकुर जी, जी, तो वहाँ के एगो अखाड़ा चलल और यह अखाड़ा में सर्वप्रथम हम 8 बरस के रही ओ घड़ी से एह लाइन में हम जुड़ल बानी जी, और महाराज हमारा गुरुदेव सुरेश तिवारी बाबा के साथ जी, हम गुजरले बनी अपन जिंदगी करीबन 22-23 बरस। जी, ओकर बाद मान के चलिए हम लाइन में हमारा 10 बरस गवता भी हो गई और अपन सफर ए से दुगोला के चुनने की अब हमारा अभी ये बुझाइल कि है गावे के चाही ऐसे हम लोग स्टेज शो में ना अच्छा। एक चीज और बता दी, लोक स्टेज शो और दुगोला में दोनों में क्या अंतर बा, थोड़ा सा बता दी, क्योंकि हमारे दर्शक जानल चाहता है। लोक स्टेज में और दुगोला में यह अंतर बा जी कि स्टेज शो में दिमाग का काम नहीं है जी, सर्वप्रथम तो बात नहीं बा बिल्कुल। ओमे कोनो शास्त्र के बात नहीं है। एगो लड़का एगो लड़की से कहलस, एगो मर्द मेहरारू से कहलस, बस एजे बा। बाकी दुगोला नारदी विधा ई बफर सिस्टम हो, एकरा में बहुत ज्यादा दिमाग हमनी के लगावे के पड़ेला। एकरा में कुछ कथा ग्रंथ के बात कहे के पड़ला। कुछ आदमी ऐसा मजबूर कर देवेले तो आदमी चोखा चटनी हाबी जाबी गा देवेला। जी जी, ये बात और कौन बात नहीं है। तो मतलब कि बहुत टफ काम बा दुगोला रउआ कहला के मुताबिक। लेकिन एक चीज और हम जानल चाहतनी कि रउआ सबके जौन विधा बा, एमे कुछ लोग जौन बाड़े चंद मुट्ठी भर के लोग बाड़े, एकरा के मतलब थोड़ा सा इतना गलत कर देले बड़े, इतना गलत गलत गा देले बड़े, तो रउआ नहीं लागत कि ना हमनी के भोजपुरी जो है एक हर घर में, यानी एक पढ़ा लिखा व्यक्ति भी एकरा के सुने। रही बात कि एकरा के सुधार व्यक्तित्व में मैंने सोचा जाओ ई सुधारी कब एमे साथ साथ श्रोता जी और साथ साथ गवैया। देखी गवनिहारे में कमी नहीं है, हर लोग भी देखता नहीं, बहुत सारा चैनल पर देखता नहीं तो लोग कह देता कि गौनिहार में कमी बा, फलवा गौनिहार में कमी बा। कमी गौनिहार में नहीं है, श्रोता सुननिहार में ज्यादा पड़ेगा, जकार्ता में बा। अभी हाल फिलहाल तीनगोला के कार्यक्रम रहला जना में निर्मला यादव जी भी रही, एगो लेडीज कलाकार रही और वही लेडीज कलाकार के सभा में बैठा के इतना गंदा गंदा गाड़ी दीवा रहल लोग बा। और खूब सीनियर कलाकार हमने के तो सबके अपना से सीनियर ही जाने लिया। बाकी रह गई सवाल कि वो लेडीज कलाकार के गाड़ी ना देवे के चाहिए, तब श्रोते ऐसा बड़े तो हम गौनिहार का कर सकता रहे। गौनिहार ओपन गाड़ी देता रहे, श्रोता सुनता रहे। तो खास करके हम गौनिहार लोग से भी कहब कि करा पर सब पर्दा करी, अपने आप पर पर्दा करी। कैसे कि ई गाना हमनियों के घरे माई बहन बेटी बिल्कुल बिल्कुल, जरूरी नहीं कि हर घर में बच्चा मोबाइल चलावता रहे, हर घर में घड़ी रील चले लगा था, मोबाइल खोलते ही रील चलता। तो ऐसे गौनिहार लोग से भी हम कहब कि पूर्व सब सुधार करी ज्यादा से ज्यादा। अच्छा ये बताइए, पहले जैसे धुरान काका रहले, गायत्री ठाकुर रहले, ये लोग बोलत रहे लोग ना आपस में सब कुछ कर लेवे लोग, लेकिन एगो पर्दा में करत रहे लोग, फिर भी वो लोग के आनंद आवत रहे। रही बात कि वहां सब के मधुरता में कटाक्ष रहला जी, लयदारी भी रहला, बाकी मधुर में रहला जौन भोजपुरी के माटी के शब्द वहां सब दे देते रहने ओरिजिनलिटी चीज अब आज के गौनिहार लोग में नहीं थे।
चाहे हम होके चाहे दुनिया का कोनो कलाकार हो, बिगाड़े वाला तो सब यही क्षेत्र के नु कलाकार बड़े जी जतना लोग दुगोला के गायक बा ये लोग बिगड़ ले बा। एकरा में रही गइल बात कि वहां से मधुरता कटाक्ष रहे आ हमनी में मधुरता कटाक्ष नहीं के डायरेक्ट ओपन बोलल जाता। कैसेट और यूट्यूब, कैसेट और सोशल मीडिया दोनों में का रुआ फर्क देखा तानी? सोशल मीडिया में और कैसेट में पहले जितना कैसेट चल रहा तो में जितना भी कलाकार रहे हैं मैं सब माटी से जुड़ल चीज देते रहे ए से कैसेट वगैरह चलत रहा। अब रही गई सवाल, अब तो सोशल मीडिया के जमाना हो गई, तो सोशल मीडिया के माध्यम से हमनी के इतना नया कर के गंदा कर दिले बनी जा कि लोग मजबूर होकर के मोबाइल नहीं चलावे चाह। बिल्कुल। और साथ साथ रही बात तो कुछ हम श्रोतों से भी ऐसा श्रोता बढ़े, हर एक तरह के श्रोता नहीं कह, श्रोतों में गंदा श्रोता बढ़े जन की दिन रात एक करे पसाना बढ़े आय करे को वायरल कोई चाहता रहे। तेरे नाम जी अभी तक रुआ बहुत सारा गाना गोले बनी, लेकिन ऐसा कौन गाना बा जौन की रुआ के दिल के झकझोर देवेला जब गाइला तो, या ऐसा ये भी बता दे कौन ऐसा गाना बा जौन की यूट्यूब पे या कहीं भी हर सोशल प्लेटफॉर्म पे गर्दा मचौले बाटे? अब एगो सवाल कि हम तो ज्यादातर पुरानका गीत के पसाना है जी, बाबू मुन्ना सिंह के ही गीत एगो ऐसा उठा के हम गौले रही तो उ सब लोग आज के डेट में पसंद करेला। जन्म हमारे बउआ सिंगल तबला बजावे बेटा तो सब लोग देखले बा। बाकी रह गइल सवाल अब गाना अपना माटी के तो एगो ऐसा गीत बा कि हम सबका खातिर कहिला कि अब ही अरे रहियो ना धरैली रे अधी यैली जिंदगी ऐसा सुंदर नर्तन पाके एने ओने लगल जाके तो खैलो अरे केरा हो करैली अधी यैली जिंदगी। हमरा कहे के मतलब ई बा कि अब जवानी में हमनी के चेते के चीज बा, ना चेतब तो ये आगे पटीरो चेत नहीं खी सकत। अब तो आधा उम्र हमनी को सहू पार हो गइल बा तो अब कहिया चेतल जा जब जवानी में ना चेतनी जा। ये सब गीत बाड़ी सो, ये सब गीत कहियो पुरान ना हुई से सब अमल गीत बाड़ी सो। लेकिन वायरल कोना गीत से भइनी रुआ? वायरल तो ऐसे गीत बहुत सारा बाड़ी सो, फिर भी जो मार्केट में और धूम मचा, मतलब जो भी सोशल मीडिया पे खोले आदमी तो वो गाना माने ट्रेंडिंग में होके। अब रह गई सवाल ट्रेंडिंग वाला बात तो बाबू हमनी के मुन्ना सिंह से ही गीत हम ज्यादातर गाइला। वहाँ का गीत गौले बनी की अरे बन के चूरी हारी नरे घूमे, बन के चूरी हारी न घूमे ब्रिज के बिहारी है आहे चूरी मारी ले लो ब्रिजवा के नारी है आहे चूरिया मारी ले लो। यही गीत सब ज्यादा फेमस है। रुआ जब गीत गाइला तो पूरा मतलब कि बैठ के परिवार में भी सुनल जा सकता है जो गीत गाइला, लेकिन कभी कभी रुआ ना लेकिन कोई ऐसा व्यास बड़े कि मजबूर कर दे बेले कि ना रुआ क्योंकि का कि जवाब से जवाब देवे के पड़ेला, गाना के गाना से जवाब देवे के पड़ेला। तो का वो इस तरह के कुछ गाना रखले बानी जौन की मतलब कि मतलब अभी नया जे समाज खोज रहल बा ओकरा अनुसार कुछ रुआ गाइला? गाइला कौन गाइला? बाकी एगो सवाल के करम के हमनी के पर्दे में गाइला। बिल्कुल बिल्कुल, जैसे पर्दे में गावे के चाहिए। हाँ, हमनी के गीत जौन भी हुई थोड़ा पर्दे में होला, बिल्कुल एंजॉय सबके मिल जाई, बाकी हमनी के गीत में थोड़ा शब्द रही जान रही। जैसे आदमी गावेला जाई के बहार बसैया हमके भूलई ह जानी हे राजा हो अखिया के झुलुहा झुलई ह मतिए जान। ऐसा ऐसा गीत बहुत बड़ी सो यही टाइप के हमनी के गीत गाइले जा। अच्छा, और वैसे मंच पर जौन कटाक्ष करीला का वो एट रैंडम हो जाला कि स्क्रिप्टेड रहेला? एगो सवाल की केहू से केहू के मतलब ना रहेला। अभी हमने के अपना दिमाग से उमे कटाक्ष करी ले जा, आज जितना बात कही ले जा ऐसे नए नए कलाकार जितना बने उ लोग अपना के सोचेला। बाकी अब रह सवाल जे दुगोला के माजल गीत संगीत में बा ओकरा खातिर ना उ ओकरा से पूछी ना उ ओकरा से पूछी, उ अपना दिमाग में उतना ऐड कइले बा बात उनकर जवाब सटीक दे दी। रउआ नजर में अभी दुगोला में सबसे बढ़िया कलाकार के बा? और दुगोला में नारदी विधा में सबसे सुंदर कलाकार ना कमलबास कुंवर बड़े, ना अरविंद सिंह अभियंता बड़े,
ना अजित हलचल बाड़े, ना सुदर्शन यादव बाड़े। जी सबसे बेहतरीन कलाकार कहीं तो एगो मनोज शर्मा सूरदास ही बाड़े, जेकर गायकी घर में, दुआर में, बधार में, आंगन में हर जगह रुआ सुन सकतानी। आ ना तो दुगोला के नारदी विधा में सबसे सुंदर कलाकार शिरोमणि सुखनंदन यादव। ई बताई बिना गुरु के ज्ञान ना हो। हाँ, ये हमने के आज से ना सदियों से कहल आल बा कि गुरु गोविंद दो खड़े लागू, किसको पांव बलिहारी, गुरु आपको जिन दियो बताए। तो कहीं ना कहीं राउर भी केहू एगो गुरु हुई है। का नाम बा वो गुरु? मान्य हमारा सुरेश तिवारी बाबा जी ग्राम बरिसवन गायत्री बाबा के वहाँ का शिष्य हैं। ज्यादातर गायत्री बाबा के वहाँ के गीत गाइले आ वही गीत से जुड़ता उड़ता हमनी के गाइले जा। कहे से कि ऐसन ऐसन गीत बड़ी स जौन के लोग हमरा से फरमाइश करेला जे एगो गायत्री बाबा के गीत बा, लयदारी बा, श्रृंगारे रस में बा, कि बहुत सुंदर बा, पर्दा में बा। लोर से लहंगावा रे हमरो, लोर से लहंगावा हमरो, कहिया ले भीज रजा के भइलो भीजी, पियऊ हो अहो पूर्वी बनी जिरजा के भइलो भीजी। अच्छा, तो ई जब भी जो जितना भी रुआ गौनी ये सब पर्दा में रहल। ये मतलब कि जे भी कहता कि दुगोला बहुत गंदा हो चुकल बा, भोजपुरी के बदनाम कर दिहल गइल बा, तो रुआ सब देखी सभे, क्योंकि यहाँ के तेरे नाम जी बानी, जो भी दो तीन चीज गौनी हा, अंतरा मुखड़ा सब एगो पर्दे में रहल हा। अच्छा तेरे नाम जी, एक और चीज हम सुनले बानी कि रुआ बहुत सारे कलाकार के आगे बढ़ौले भी बानी, जोना में कि नाम हम रख सकीला रुआ यदि आदेश देव तब। जैसे कि एक लेडीज सिंगर राउर नाम धरत रही मनीषा राज, कि हमारू गुरु रहल बानी, और बहुत सारा ऐसा व्यास बाड़े जेकरा के रुआ अभी भी सपोर्ट करीला। मतलब कि रुआ के लोग बहुत काफी अच्छा जाने ले कि भाई बहुत अच्छा आदमी है। ई तो बात सही बात बा। हम ज्यादातर नया कलाकार के ही सपोर्ट करीला। जितना भी हमने से नीचे पीढ़ी के उठे वाला कलाकार बड़े वो लोग के ज्यादातर फुल सहयोग रहेला। अब रही बात मनीषा राजी के, तो घरी कार्यक्रम वहाँ का ना गावत रही, तो वहाँ का पिताजी हमारा से कहनी हमनी का भाई लागिले और हमनी का बेटी के समान बाड़ी मनीषा जी, वहाँ के भी हम दिल से मानीला। तो वहाँ के गावे के दुगोला इच्छा रहे, तो हम कहनी कि तब दुगोला रुरा गावे की इच्छा बात, तो आई कोनो बात नहीं के एक दिन बोलौनी वहाँ के कार्यक्रम में, और वो दिन बहुत सारा भी बात सिखौनी। ओकर बाद 2-3 हला कार्यक्रम में लेगोनी और गौनी। बाकी वो में माने अपने आप में क्षमता रहला जी। और रही बात कि हम तो एगो मार्गदर्शन रहने हा, बाकी बात बढ़ावे ना बढ़ावे तो ऊपर वाले के देन बा। एक चीज उनकर ई बा कि बहुत मतलब बिजोड़ कमर तो डांस करेली, पहले से कि एने आके करे लगल? ना ना, ये हमनी के बाद से जब अच्छा। हमारा संगे दुगोला के कार्यक्रम एक बार भइल तो हम कहनी कि ना सादा सादी ना निमन लगी, जैसे कि दुगोला के गायक हइया आ दुगोला में हर चीज रहे के चाहिए। तो तू तो साज बजेबू ना भाई, तो तारा नाचल जरूरी बा। तो उनका के बरियारी नचावल गइल, आ तब से जब नाचे लगली तेकर में रियाज पियाज हो गइल बढ़िया से, तब से और वायरल हो गई नाच के। भोजपुरी से अश्लीलता जाए के चाहे कि ना जाए के चाहे? ई तो हमारा समझ से जाए के चाहे, बाकी ई जानता भी जाए ना दी। दूगो सगे भाई वालो नाम रखब हम, प्रदुमन परदेसी आ एगो के का नाम बा रोशन राज। प्रदुमन परदेसी और रोशन राज, ये आपस में कभी कभी माने बहन के गाली गलौज कर लेला लोग। हमरा के नंद कुमार तिवारी जी बोलनी कि जहां रुआ जाए ये सब मैटर उठाई, तो का ये मतलब लगता कि आपन बहन सगे बहन के बोलता लोग, तो रुआ का कहल चाहे, का प्रतिक्रिया रही? ये तो नंद तिवारी बाबा बढ़िया बात कहले बनी। अब रही गल सवाल कि लोग गारागारी करता एक सागा भाई होकर के, तो लोग के ना करे के चाहिए। काहे से कि एक लाद के एगो खून वालो, बिल्कुल, और दोनों जना अपने में दुगोला करता लोग। ये दुगोला कहीं और अलग अलग गायत लो तो और बेहतरीन रही कि आपस में जो एतरे माई बहन करता लो, ई दूसरा संगे करी लो तो बेहतरीन लगी। अपना बहन के तो कम से कम गाड़ी तो ना देबो, ये हमारा समझ से ही गलत बात बा। अभी मतलब दुगोला के प्रोधा गायक, दुगोला के महारथी कहली कमल व्यास कुंवर जी, उनको के हम एगो देखले बनी कि लोग गाली गलौज कर देवे ला लोग। मतलब वो सीनियर बानी, ये सारा चीज उम्र भा, ये सब चीज देखे के चाहिए, उम्र के लिहाज भी करे के चाहिए, लेकिन माई बहन के उनका हम देखले बानी कि गाली गलौज करत।
तो कमलबास कुंवर जी के भी एमे सोचे के चाहिए। देखियो में प्रदुमन जी के गलती मानल जाओ तो 20% बा, आ 80% कुंवर जी के गलती हम ऐसे दे वहाँ के प्रदुमन के साथे ना गावे के चाहिए। वहाँ के तो गलती कोई नहीं, जे हई नया बैच के जो हमनी के बैच चल रहा बा जी, बूढ़ा जी हम बनी रामाशंकर भाई भइले, अजीत हलचल जी भइले, तो ए बैच में वहाँ के गावे के भी ना चाहिए। बिल्कुल। अब रह गई सवाल कि अब तू गईब तो दुगोला हो, आ दुगोला में भाई तू कुछ कहब तो वो तो कहबे करी। तो ऐसे वहाँ के हम ये जरूर कहम बात के कि वहाँ के ना गावे के चाहिए। ऐसे गायब तो जरूर बा कि उगारी जी। भोजपुरी में अभी सबसे सुंदर गायक के बा माने स्टेज में रउआ नजर में? स्टेज के कलाकार में कहो तो पवन खेसारी। अच्छा। दुगोला में आई हम कहबे कनी कि एगो मनोज शर्मा जी बाड़े, जे उनके के हमनी के कही सकतनी जा। बाकी बात अब सब कलाकार जितना बाड़े सब घरे गाड़ी वाला बाड़े, केकरा के निमन कही सकतनी। अपना से जूनियर खातिर रुआ संदेश का दिहल चाहब जे लाइन में आई आवल चाहता? हम अपना से जूनियर खातिर इहे कहल चाहतनी कि जेकरा भी काम परो ये आपके चैनल के माध्यम से और ज्यादातर हम सबका से रिक्वेस्ट और साथ साथ अपना ओर से फुल सपोर्ट करब। जेकरा भी काम पड़ी वो डायरेक्ट नंबर्स पर हमारा संपर्क करी और वो अगिला का हम उठाई, जहां तक कोई ओजा तक भरपूर सहयोग करब। ये हमारे सिद्धांत लेकर हम जियतनी। देखी चूंकि का बा कि जहां भी कंपटीशन के मैटर हो जाला और कलाकार ना चाहस कि कोई आगे बढ़े, लेकिन यहाँ के एक ऐसा कलाकार बानी कि अपना से जूनियर कलाकार के आगे बढ़ावे खातिर दिन रात तत्पर बानी, मेहनत करतनी। तो ये एगो मतलब दिखाओ था कि यहाँ के कितना सामाजिक माने गायक के साथ साथ सामाजिकता निभा रहल बानी। कोई भी लाइन होके उ ना चाहे कि आगे बढ़े, कि हमारा हिसाब से वो चाहे दुगोला की लाइन होके, चाहे मीडिया वाले बंधु होखस या कोई भी होके, उ ना चाहे कि कोई हमारा से आगे बढ़ जाए। लेकिन यहाँ के इस तरह के बात कहतनी एकरा मतलब कि यहाँ के दिल में बहुत मानवता बा और मानवता के हित में बात कर रहल बानी। बहुत बहुत धन्यवाद। आप सब देखत रही लोक आवाज 24/7 में आपका हार्दिक स्वागत है। हमरा साथे जुड़ल रहनी है भोजपुरी नारदी विद्या के महारथी कलाकार तेरे नाम जी।